पापा आज तक हम आपसे कुछ नहीं मांगे, जो भी हमको ज़रूरत था आप बिन मांगे पूरा किए। आज हम आपसे हाथ जोड़ करके एक दया के भीख मांग रहे हैं पापा कि आप शादी नहीं करिए। बाबू सही कहे तो पापा, मम्मी बच्चा हलो तो हमनी से कितना प्यार कर हला पापा। आज मम्मी हमनी के छोड़ के चल गए तो इतना कठोर कैसे हो गला पापा? आ दूध पगली इतना रोना धोना तोहनी कारण है जैसे लगे कि तोहनी का आधे हम भुला गेलिए। प्रणाम मास्टर साहेब, आवा बैठा। तुहू दिन रात बेदामी होल चलत रहा ना। तब का करिए जी, सरकार हमनी के ऐसन ऐसन कमे दे दे है तो करे पड़तो ना। कहे थी कि पुतोह के पूछा तो नहरा से कह लियल कि जाति आवासीय बनवा करके मंगवा लिया, मंगवैल तो। आप का नहीं सब के बारे में हमरा नहीं पता हो, बोलावाई हो आगे बढ़ की घरे गे इधर आई मास्टर साहब बोलावे तू। आए मास्टर साहब, सुनलियो कि तू दूसर शादी करे जाए था, सही बात हो जी? तो कौची हमरा दूसर शादी ना होते धने सर जी, एकदम बूढ़ा हो गलिया है। नहीं बूढ़ा तो नहीं हो गया है, लेकिन नहीं ठीक लगतो मास्टर साहब, बाल बच्चा शादी करे लायक हो गलो तो अब अपने करबा। हम नहीं करबहा धनेसर जी तो कैसे का होते, सब बाल बच्चा थी सब अपन पढ़त लिखे थी, अब एगो घरवो जोगे वाली तो चाहिए। कौची का हाल बाजी? हम कोची को मास्टर साहब तोरा कुछ कहल हाल मंगवाई नहीं, आ देखी मांगे था तुम दे ही। जाति आवासीय तो नहीं बनले सर, कैसे होता है? जाति आवासीय ना ने बन लो बेटा, तो बाबूजी के नाम से खेत के रसीद होतो ने, वही मंगवा ले, ओकरो से हो जीतो। अच्छा ठीक है, हम फोन कर रही है, मोबाइल पर मंगा रही है। आए मास्टर साहेब तो सही में शादी करवा है कि मजाक करा है जी? मजाक कोची करवे चने सर जी, शादी करवे ते करवे की दो चार दिन की जिंदगी ना न है जी कि चला उल्टा सीधा करके काट लेते आदमी, लंबा जिंदगी है, हमरो तो सेवा संभार करे वाला कोई चाहिए ना। तो सेवा संभार करे ला तोहर बाल बच्चा है हो मास्टर साहब, एगो गोड़ तर बेटी हो, खाइल बना के देवे करतो, अब बेटी ससुराल बाजी तो पुतोह ढुका लिया। अदा तेरी के बाल बच्चा है, बाल बच्चा के रास्ते धने सर जी, हमरा कोची के दिक्कत है, शादी करवे की देखिए ने कात को लड़की वैसन पता चलतो तो बताई है। अब तोरा लड़की मिल तो मास्टर साहब कहा न कि मेहरारू पता करिया। अरे जान भाई मेहरारूए पता करिया, का दिक्कत है, खाली बढ़िया रहे के चाहिए। ऐसे तो एक लड़की हो हमार नजर में, लेकिन ओकर दो बेटी हो, शादी करवा है। बेटी है तो का दिक्कत है चने सर जी, शादी करवे, लड़की बढ़िया है। अब बढ़िया है कि खराब है से चल करके देखवा तब ने तोरा शादी करेल, तूने बताया कि बेस है कि खराब है। तो एक काम कर, एतवार के चला चल करके देख लिया, हमारा एतवार के छुट्टी भी रहा है। मजाक न करिए चने सर जी, हम एकदम सीरियस बोले थी, शादी करवे ते करवे। तो हम का तोरा से मजाक करती मास्टर साहब, अब एगो गरीब के बच्ची के पठांगा लग जाए तो बढ़िया न है। खेत के रसीद बाबूजी का उनके दादा के नाम से है मास्टर साहब, होता है? नहीं बेटा, दादा के नाम से रसीद हो तो नहीं होतो, एक काम कर तू निकाल और 2-3 दिन के अंदर में हमरा जाति आवासीय बना करके ला करके दे, न तो दिक्कत हो जीतो। दिक्कत हो जीते तो बनवा लेते कि एक काम कर छड़वा के लेकर के जो भी टाइम लगता तो 3 दिन में बनवा करके आई हैं। तब चला चने सर जी, बड़ी टेंशन हो, रात दिन करके काम करे पड़ रहा है। सरकार के कहना है कि एक एक आदमी के फार्म भर के देना है, एक भी आदमी छूटना नहीं चाहिए। ठीक होता है, तोरवा के चल के लड़किया के देखवा हा। देखबे ने महाराज, तने हम तोरा छोड़े जाती थी हो। एक काम करिए तू लड़किया के पापा के फोन करके पूछ लिया, फिर कल हम तोरा से मिलवो। ठीक ठीक, हम पूछ लेबै। बहन के मास्टर हो पूरा बुड़बक है, मेहरारू के मरला भी सालों मास नहीं लगले और शादी करे ले फुरफुराल है। शादी करती तो करवा देवे हो, सही में एगो लड़की है हमर नजर में। सही में तोर नजर में लड़की हो, हम कहियो तू मजाक करे थी। मजाक ना करती हो, कहते तो करवा देवे कि एक ही कमी कौची के है, 10 बीघा जमीन है, ये है, नौकरी है, ये है, पैसा रख ले है, ये है। इन्हें सुनलिए कि मेहरुआ मारले से 30-40 लाख रुपया मिले जीवन बीमा वाला, रही जो लड़की है से राज करती की करवा दे। एक बहन के बौराल है ये है तो एकरो कुलकुतिया मेटिया जीते ले चले। रूपा पापा घरे अथू? घरे नहीं है भैया, स्कूल चले गए। कौची कह रहे थे? फार्म देवे ला निहल मंगाल थी हा। लाइए ना भैया, दे दीजिए ना, हम दे देंगे। दीना कल देखलियो है आल हलो चल गेलो। हाँ आयल हलै, आज भोर ही चल गए डेरा पर। ठीक होता, ख्याल से दे दिया ही, ऐसा ने भुला ना दिया ही। ठीक हो, हम दे देबै, न भूलेतै। कहाँ चल देली बड़की दोनों बेकत? जाई थी और माई नहिरा ओ कौची तो वोटर लिस्टवा नहीं बन रहले हे, तो ओकरे हम मांगे थे जातीय आवासीय, तो वही जाई थी बनवावे। हमरो पुतोहिया गेल है नैहरवे हे, मास्टरवा कहल के से ही बनवावे। कहनी कितना दिन लगा है बनवावे में, 10 दिन से आ गोरले आई हुए। जादे का तो कहा है कि नहीं देमी तो वोटर लिस्ट हमसे नामे काटी, तो बड़का फेरा है। देखी काम छोड़ के जाई थी, का करिए? सब दैत थी तैयार देवे पड़ते ना बाबू। जाना है हमें वाह, मास्टरवा दूसरा शादी करे जाई था। हाय पागल ठेठी, तोरा के कह दिलको गे? मास्टरवा शादी करता है, ओकर बाल बच्चा सब सियान सियान हथी, आओ मेहरुआ के मारले कितना दिन होले, सालों भर तो न होले है और दूसर शादी करता है। हाँ मैं वह सही कहे थी, और हमर ससुरा तोरे बुढ़वा तो अगुआ बने था थोन, कल बतियाए थलथिन हमर दुआरिया पर। कौन कहूँ ठेकाना बताओ तो, पहले ये बूढ़ के बाल बच्चा हो गल थी शादी करे लायक ही अपने करता है। तोरी बहन के रे बिनेसर मास्टर बौरैले का सही में शादी करे ला कहाला? हाँ तो अपने से गलत कि हम दूसरा शादी करवे, अपने दुआरिया पर तो बाजिया सबसे बतियाई थल थी। करते बाबू तो अपने ऐस मौज करते ना, लेकिन बेटवा बेटिया के भविष्य खराब होते ना हो। मास्टर साहब नहीं मानते गे, ओकरा पैसा के गर्मी है, अपने तो सरकारी नौकरी करते हैं, प्लस में जाना ही मेहरुआ मरले से 40 लाख रुपया मिले LIC से। पैसवा है तो का बाबू, जब इतने 25 टा ना रहता है बुढ़ारिया में शादी करता है तो 10 गो ठीक आता थी। अब अच्छा कहे चाहे बुरा कहे, अपने मास्टर है दुनिया के समझावे जाए, ओकरा कौन समझावा है। चल अरे बाबू ओने चनेसर भाई जानवर चरावे था थी। हाँ सर, हुआ चरावे थो एकदम हरा के नीचे। का चनेसर जी एकदम इन्ने जानवर चरावे था? हाँ मास्टर साहब इन्हीं चरावे थी हो। तू इन्हें कहने जा रहा है का दो किच में? अरे अलियो है तोहरे भी रिकाई थी कि लड़किया वाला से बात कैल हा, कोची कहल को कल एतवार है चलवा हा। हाँ बात कर लियो मास्टर साहब, कल दिन ठीक है बुलावा देख लेते सुनाओ का तो कल चला है। दा तरीके तो कल चला नहीं, चल करके देख ले, ये कल एतवार है ये, फिर हमरा टाइम मिलता है, एहे खातिर हम तोरा भी सब पार करके अलिए कि कहल थी से हमरा फिर कुछ हाल खबर ना दिल थी, पूछल थी कि नहीं पूछल थी, लेकिन ये सब बात केकरो भी कहिया ना भी चनेसर जी, हमरे तोरे बीच में रहे के चाहिए, फिर तो लोग जानबे करता है। धा तरीके तो हम किरा काहे कहे जी जी। ठीक हो तो कल 10 बजे तू पेन होड़ करके पीपर तर बैठा रही, हम वो इसी लेते चल जीवो तोहर घरे, वो तो सब कहता तू आज का बात है भाई मास्टरवा बड़ा एकरा ले ले जा रहा ले। ठीक ठीक मास्टर साहब कोई दिक्कत ना है, तू काहे टेंशन ले रहा है, हम चले वो जा। ला पकड़ा चनेसर जी, दारू उरू पी लिया, आज से तुहार शुरुआत हो गलो, अभी कोई आता पता ना हो कि कहाँ तक जीतो। ठीक ठीक जाने कोई दिक्कत ना है जा। लागा मास्टर साहब के गाड़ी लगल है रे गुड्डू, केने गेलती है मैदान करे थी का? मैदान करे ना गेलथिन हो, चनेसर चा से मिले गेलथिन हो, बस देखी उ भाई चरावत होने। ओहो चनेसर चा से मिले गेलती है, वही तो कही कि मास्टर साहब की गाड़ी यहाँ कैसे लगल है। बस देखी आते हथुन। आए हो चनेसर भाई, लगा मास्टर साहब हियाँ ललो हो, कोची कहल हो? अरे ओरा कुल कुत्ती काट ले हो, वो जो लड़किया बदल नहीं कहलिए हाल, तो वही पूछे थे कि लड़किया देखे नहीं चलवा हा। तोहरी भला के लगा मास्टर साहब नहीं मानते हो तो कल जी में। जीबे कल दिखा देवे हो, लेकिन लड़किया एकरा पसंद करते तब ने, एकदम बुढ़ाठा नियन तो लगाए, लड़किया के देखवाई तब ने, दूगो बाल बच्चा हो गले एकदम छोकड़िया नियन लगाए। ओ पैसवा के जोड़ पर साफ कर लेते, पैसवा एकरा हैं गुदगुदाल ने है, इन्हें मेहररुआ मर लेते कि तो LIC वाला पैसा खूब मिले, सही बात है हो। हाँ पता तो चले कि 30-40 लाख रुपया मिले, अपने भी तो कमाए पैसवा, सरकारी नौकरी है। चल चले ने देखी 500 रुपया दिल को दारू रुपी में। चल चले ने, अब टाइम हो गए तो जानवर हाक। एगो कहवतवा है चनेसर भाई कि बैल मोटा है दमाही में और आदमी मोटा है गवाही में, तू बामे दहने करके कुछ मारिया कि ऐसी थोड़े शादी करा देते। अरे शादिया होते जीते वो तो बात की बात है धनेसर भाई, पहले लड़कियां तोरा पसंद कर ले, ये तो पसंद कर लेते हम पूरा जानती है, दूगो बेटी तैयो कहते कि हम शादी कर लेवे, लड़कियां देखे में देखनगर नहीं है। आगे बेटा हम जाए थियो काम से कुछ दूसरा जगह, हमरा लेट हो तो आवे में। कहाँ जाए था पापा? जाए थियो पटना, कुछ जरूरी काम हो। चला चला नहीं चनेसर भाई। चल चला ने ला खेनिया खा। आगे बेटा कहाँ गेलो मास्टरवा गे? काहे ला आंटी, पापा ना है घरे, अभी ये तो निकले हैं। कहाँ गेलो गे? बोल रहे थे कि पटना जा रहे हैं। आगे पटना कह जातो गे, अपना खातिर लड़की देखे गेलो हे, बापा दूसर शादी करे था, तोहनी के कुछ पता हाउ? बक मजाक कीजिएगा आंटी, पापा गए हैं पटना, हमरा से बोल के गए हैं ता। आगे तोरा कह कहतो गे, बापा गेलो हे दूसर शादी करे, चनेसर महतो अगुआ है, हम ना जाने थिया। हाँ चनेसर चा तो पेन उड़ के आधा घंटा पहले जाई थलथिन आंटी। हाँ तो वो आगे से गेला, मास्टरवा पीछे से गेला, दोनों जाके आगे मिलता थू, गाड़िया से जाता थू साथे। एने कुछ कराई माँ? अरे आइलिए हाल ऐसी ही काहे थियो कोने रोडवा देने से आवित हैं रे, ओने मास्टर साहब मिलालथुन हाल। हाँ माँ मिलालथी हा, चनेसर चाव मास्टर साहब दोनों एके गाड़ी से जाइत हलथी। सुन लेली बेटा, अब तो विश्वास हो गलो ना, लड़की देखे गेलथुन हे बेटा। आ दूध पगली, अब रोवे से कुछ ना होता, नानवा नानिया मामुआ के फोन करके बोला, वो खानिए डर तो तबे वो सुनता, ना तो तोहनी भाई बहन के भविष्य खराब कर देता। मम्मी के मारे के बाद पापा के हमने कौन तकलीफ दी थी चाची जी ऐसे करे थथिन? बहन के गुरु जी शादी कर जाए थे गे, उनकर दिमाग का खराब है, आप बाल बच्चा के शादी करे के चाहिए तो आपने करता थी। करे था ये हाथिन ता। हेलो प्रणाम मामू। खुश रहा रूपा, लगा रो वहीं गे। नानी आओ नानमा आओ, तू जल्दी आओ। कौची होले गे जल्दी आवे कहे थी? कौची होले से ले बात करही। हाँ हेलो। हाँ बाबू, हम बोले थे ओ भाई महाराज के माएवा कहे थी ना कि मास्टर साहब शादी करे जाता थू, भागना भागनी तोड़ के नसीब खराब कर देता थू, आके समझावी। बहन के शादी करे जाता थी, पगला गेल थी एक आगे। आप पगला न गेले है तो ऐसी शादी करे जाता अभी न तोहनी। ठीक हो राख, कल आवई हमनी। ले रूपा भाई बहाव बात करही। हाँ बाबू। हाँ दीदी बोल। कहे थियो न बाबू कि आज आज संझा के घरे। काहे ला दीदी, कल आवे के लिए माथा खराब करत रहा। हाँ बोल ने कोची होला? आओ घरे तब तोरा हम बताएबाओ। प्रणाम चनेसर भैया। प्रणाम प्रणाम। और कहा? और सब ठीक है हो, चला ना घर में बैठिया। लाओ बेटा नाश्ता उस्ता लाओ। और कुटुम तोहरा देने तो हमन देने से धान आगात हो, देखे थे रेड़े थो। अमन देने सब मशीन मोटर से न रोपा हो भैया, वही आगाती रोप दे आती। बच्ची अपने के हाथी? हाँ मास्टर साहेब हमरे बच्ची हो। ए बाजी रूपा फोन कैले हलो से बड़ी रोबे थलाओ, कल चले पड़ता। रोवे थला काला रोवे थले रे, पूछनी ना रे। आगे मैं वा कतो कुटुमा शादी करे जाई थे गे। शादी करे जाइत है उ निर्बंध वाला मास्टरवे में फूल के बारा है आ बाल बच्चा के शादी करे के चाहिए तो अपने करे है के कहल गोरे। रूपे तो फोनवा कैलको से कहे था लोगे कल चलिया ही बाजी। ई लंगटावा हमर नाती नतनी के भविष्य खराब कर देता है। हमर बेटी के मरला सालो मास नहीं लगले है और शादी करे ला बौराल है रे। कल चलही ने तब नोरा हम पूछिए। मास्टर है और बुढ़वाकी वाला काम कर रहा है। देखा मास्टर साहब यही बच्ची हो, बैठ जो बेटा कुर्सिया पर। काची नाम हुआ आपका? मेरा नाम ज्योति कुमारी। पढ़ाई लिखाई कुछ किए हैं? नहीं, पढ़ाई लिखाई कहाँ करके मास्टर साहब, बच्चे में शादी कर दिलिए लुई 7वां 8वां। अरे पढ़ा लिखा ना थीन तो का सब नौकरी करता थीन, मास्टर साहब नौकरी करते थीन का मास्टर साहब? अरे हमरा ही कोई चीज के दिक्कत है चनेसर जी, तू तो जानवे करा है, एगो घर जोगे वाली परिवार न है। लीजिए। ता मास्टर साहब लड़की तो देख रेला का समझ में अलो? ना ना लड़की के देख लिए, हमरा तरफ से कोई दिक्कत ना है। अब आप आगे के बात खिस्सा करिए, आप अगुआ हैं। आगे के बात खिस्सा कुची बतियाई का मास्टर साहब, चनेसर भैया तोहरा बारे में हमरा सब बता देलथिन है, वही हमर दूगो नतनी हो, समझा कि हमरे माथा पर हो। देखा दूगो बच्ची है ओकरा से हमरा कोई प्रॉब्लम न है, और अपने बोल रहा कि दोनों नतनी के भार हमरे माथा पर है, तो हम एक काम कर रही हो कि दोनों नतनी के नाम से 5-5 लाख रुपया फिक्स कर दही हो। दोनों नतनी के अपने पास रखा, पोसा पाला, पढ़ावा लिखावा, और भी जो खर्चा लगतो से हम तोहरा देबो। आओ कुछ कहियो। आओ कुछ कहियो मास्टर साहब, जे कहे लालो से कहिए दिलियो, वही दोनों नतनियन माथा पर भार हो। आओ कुछ देखा तोहरा कोई भार न है, समझा कि हमार बच्ची हो जीता थी दोनों, कैसे खानी के पोसना है, पालना है, पढ़ाना है, लिखाना है, शादी ब्याह करना है, वो हमने समझ भी, तू काले टेंशन ले रहा है? बस तो ही खाली एगो टेंशन आलो, और कुछ कहियो मास्टर साहब, जब भार तू उठाइए लेवा तो फिर हमरा कौन टेंशन है। आगे मैया हम एकरा से शादी नहीं करबो, बाजी के कह दही एकदम बुढ़ाठा नियन लगा हवा। चाही का तो मैवा उमरिया ज्यादा है गे, 40-50 साल से काम होलो होत। अब का करबही तोहानी से बापा के ने बुलाही। कौची तोहनी के कहला उसे बोले ना। हमरा कोची कहेला रहतो, उका देखा मैया कही थो कि हम शादी ना करबो, उम्र ज्यादा है, बूढ़ा नियन लगा है। मारिया ज्यादा ना होले बेटा, चनेसर भैया हमरा सब बताइलथिन ना, 35-36 साल होते है, एने बेचारा के मेहरारू मार गेलथिन से शोक और चिंता से ऐसे हो गलथिन गे। 35-36 साल उम्र होले लगा 50 साल के हुआ, हम नहीं करबो शादी। अरे पगली तू शादी न करवा ना तो समझा कि तोर कार में फुटला। वह देखिए अभी से मास्टर साहब कहे थे कि तोहर दोनों नतनी के नामे 5-5 लाख रुपया फिक्स कर दे, और बाकी जे ने पढ़ाई लिखाई में खर्चा लगतो ना से सब हम देवो, तू टेंशन ना लिया, समझा कि हमरे बेटी हथिन उ सब। ता तोरो उमरिया तो मार मार के 30-32 साल हो ही गेलो हे गे, ऐसू लड़का लड़की के उम्र 19-20 रहे के चाही, 40 साल के हथिन त का दिक्कत है, चलता है। जाए ना त तोहनी के माथा के बोझाई ही उता चला दे बूढ़ा भीरी। देख ले ना शादी करे के मन हो तो नहीं का, शादी जोर जबरदस्ती से ना होवा। नहीं कैसे करते, एकरा मनवा के बतिया पास होता है, मिला तो हाय बोझा ढोए वाला, हार जोते वाला, कहा है हम एकरा से करबे न करबो, अबरी नौकरी वाला मिल रही है तो कहा है ई बूढ़े है, कौची लाठी पर चलित है। ए माँ तोहनी के हम कहिए देले हियो कि तोहनी के हम ज्यादा भारी हो गेले हो तो तोहनी जेकरा से हाथ धरा दे हम ओकरे ही चल जेबो, कुछ ना बोलबो जो। कौची तोहनी की दिक्कत होलो जी? नहीं दिक्कत कुछ होती हुई, बच्चिया कहते कि लगा कि उमरिया ज्यादा है। नहीं ज्यादा उमरिया ना है, हम तोरा बतेलिए लेकिन 35-36 साल है, काम तो हम करबे करथिन, नौकरी है, बैठल खाथिन, बलगम शरीर है, तो कुछ खो जाए। ना भैया तू का झूठ बोलबा हा, यही सब बतिया एकरा समझावा ही त नाकी झारा है, मिला तो हाथिन मजदूरी करे वाला, हार जोते वाला, त कहा है हम ओकरा ही जाइबे न करबै, मारते अपन लूर से। नहीं बेटा, ये सब तू दिमाग से निकाल दे। ओसन रहते तो तोरा हम जान बुझ के फंसैती गे। मास्टर साहब में जाए के बाद तोर तकदीर खुल जतौ। मास्टर साहब में कोई चीज कमी है गे? 10 बीघा जमीन है, नौकरी है, कुछ पैसा रख लेथिन, घर द्वार बने लेथिन, तो तोरा रानी बन के रहमी बेटा। जाना मौसा, तोहनी के बात अब ना उठेबो। बेटी के उगई है चाहे तो डूबई है, एगो कैला से तो कर्म चिन्हाइए गेलो। अब बेटी के फिर गड्ढा में न ढकेल दिया जानबूझ के। दस ससुरी सब तोरा सोचल ना, तोर किस्मत चमक लो, तोरा अभी हम का देती हो। चला ना चने सर जी, कोची लेट कैले? रुका ना मास्टर साहब, अब खाना वाना खा लेबा तबे ना जेबा, अकबका रहा है। नहीं नहीं, खाना उना खाए में बड़ी लेट हो जाता बा, समझला है। हमरा बड़ी घरे काम हो, अभी वोटर लिस्ट जनगणना चले हो ना, ओकरा में हम बड़ी ब्यास चले थी हो। चला ना चने सर जी। अरे रुका ना मास्टर साहब, बड़ी तू अकबकावे करा है, चलन ही है। अब जे कमा खातिर ले से कमा करवन करवा ऐसा ही चल जेबा। ता फेकन जी आगे के का विचार है? देखा भैया, विचार करेला कुछ नहीं, आगे अब का करना है ना करना है सब मास्टर साहब बतैता थुन, हमनी कुछ न बतैबो। ता मास्टर साहब इधर से तो क्लियर हो, अब तू बतावा शादी करना है कि नहीं करना है कि कब करना है? का करना है धरना छोड़िए हटाइए चने सर जी। हम एक बात में इन लोग के कह देते हैं, 10 तारीख के विष्णुपथ मंदिर में इन लोग सब चलावे, हम लोग भी उधर से चलावेंगे, जो भी करना है सब में हो जाएगा। चला एगो बात हो गई, सुन लेन जी फेकन जी। सुन लेली ना भैया, अब इतना जल्दी कहे था दिन तो हमरो तो तैयारी करे पड़ती ना। आप लोग के कोई तैयारी नहीं करना है, टेंशन मत लीजिए, आप लोग सिर्फ वहाँ शरीर से खाली आइए, बाकी सब तैयारी हम कर देंगे। चला मास्टर साहब कहते हैं कि सब तैयारी हम कर देंगे, तो तोनी सब परिवार आवा। ठीक है, तो सब परिवार 10 तारीख के ना? हाँ हाँ, 10 तारीख को 12 बजते बजते सब परिवार विष्णुपथ मंदिर में पहुँच जाइए, हमनी वहीं मिलेंगे। थोड़ा दोनों बच्चन होगा तो बुला दीजिए ना, थोड़ा मिल लेते हैं। देखा बाबू, यही हमर दोनों नातनी हाथ हुई, बड़की नतिनिया हो, ई छोटकी नतिनिया हो। अच्छा, यह दोनों बेटिन है। आओ बेटा, इधर आजा, बोलो मिठाई खाएगा? तोहरा से अनजान गुने लजाइत हथुन, टनाटान बोला हथी। लजाता है काला बेटा, हम पापा हैं पापा। ओ लो तुम भी लो, मिठाई खा लेना जा। इतना मनी के सब मिठाई खाता थीन जे इतना देता है। अरे रहे दीजिए नहीं, सबको जरा कपड़ा उपड़ा बढ़िया खरीद दीजिएगा। चलिए चले सर जी, चलिए। लीजिए इतना रखिए, जो भी तैयारी करना हो तैयारी करके आइएगा। और बच्ची के नाम से जो हम 5-5 लाख रुपया फिक्स करने के लिए कहे हैं ना, वो पैसा हम फिक्स कर लेंगे, तभी शादी ब्याह करेंगे। आप टेंशन मत लीजिएगा, समझे? ठीक होता निकला। तोरी बहिन के रे सासरा ससुया सालवा सब आवे थी बप्पा, कोई लहराइल के का? देखा है कौची मास्टर साहब, पूरा ससुरारे तोहर उठ के चलल आवत हथू। प्रणाम बाबूजी, गोड़ लगी मैया। चुप रहा है और कहला बोल रहा है मैया और बाजी, जरल देहिया में नून रगल रहा, कैसन हमनी ये तोहर मैया बाजी, नया मैया बाजी खोजे था यहाँ। कौची तो नहीं आइला माया लांद फांद बोले लगला, चला अंदर। ए माई देखा, रूपा के ननिहरवा में लगा पता चल गले से सब ननवा ननिया आयल थीन। सही आयल है गे, चल ही तो। ऐसे काहे करा है पहुना, अब तोहरा बाल बच्चा के शादी करे के चाही त अपने करे जाता है। 10 गो गांव घर के ठीक कहता थू। के कह दल को तोरहानी के हमरा समाज में ना आओ तो जैसे हम शादी करे जाती आए। ए मास्टर साहब, माना चाहे नहीं माना, ई तू गलत कदम उठावे जाए था जी, लेकिन अब शादी करे के उम्र नहीं हो। एगो बेटी तोहरा गोड़ तर है हो, सेवा पानी करे थे हो, खाना दाना बना के देते हो, जइए बेटी चली तो दूसरा ही तो फिर तोहरा बेटा है हो, शादी कर दिया पुथुआ ही तो, लेकिन अब शादी करवा जो शोभा देतो मास्टर साहब। महाराज तहने ऐसन बोला है ना कि तोहर मुँहमा देखे पर हो। जैसे हम शादिये कर लेवे तो कुछ हम अपन बालो बच्चा घरवा से निकाल देवे जी। जैसे तोरा हमनी भाई बहन का तकलीफ देती हो पापा जे शादी करबा पापा। दूध पगली कोई तकलीफ न है। तोहानिये के बारे में सोचियो बेटा कि तोहानी का अभी पढ़े लिखे के उम्र हाव, तोहानी पढ़ाई लिखाई करमा कि हमर घर संभारमा, एगो घरवो संभारे वाली चाहिए ना बेटा। पापा हम तोर गोड़ पर रहियो पापा, हम पढ़ियो लेबो तोर घरवो संभार लेबो पापा, लेकिन शादी ना करे पापा, घर ना रखो जी तो। आ दूध पगली तोहानी के सोच कुछ अलग हो, हमार सोच कुछ अलग हो। जैसे घर में एगो और परिवार रहते ते घर स्वर्ग बनते कि नरक बनते बेटा। आई जी तू मास्टर है से सब जाने था, हमानी अनपढ़ ही से कुछ जानते नहीं है। घर में सतेली माई आते से कितना खाने की इज्जत करते से हमानी के पाते ना है। देखू सब धान 22 पसेरी नहीं होवा है जी। जैसे वो अते हमार बाल बच्चा के मान आदर नहीं करते, दुख तकलीफ देते तो हम कहूँ चल जीबे, हम नहीं बोलबे ओरा पर। अरे अभी ना कहा जी, जखनी चंदिया पर तेलवा लगतो तो तोरो बिचारवा बदल जे तो मास्टर साहेब फिर बाल बच्चा के भुला जवा है। कापरा भुला जीवे महाराज, तहने ई दुगो हमर करेजा के टुकड़ा थे खानी के हम भुला जीबी जी। तू धरती में बच जिया तो देख लिया। पापा आज तक हम आपसे कुछ नहीं मांगे, जो भी हमको जरूरत था आप बिन मांगे पूरा किए। आज हम आपसे हाथ जोड़ करके एक दया के भीख मांग रहे हैं पापा कि आप शादी नहीं करिए। बाबू सही कहे तो पापा, मम्मी बच्चा हलो तो हमनी से कितना प्यार कर हला पापा, आज मम्मी हमनी के छोड़ के चल गए तो इतना कठोर कैसे हो गला पापा। आ दूध पगली इतना रोना धोना तोहनी कर रहा है जैसे लगे तोहनी का आज हम भुला गए। जो न शादी करबी जो हटाओ। सुनला मास्टर साहब, शादी करबो करबा तो बाल बच्चा तो भटकतो से भटकबे करतो, लेकिन तोहरो गति खराब हो। खाली पैसे से जिंदगी नहीं चलाए मास्टर साहब, इसी के ध्यान रखा। ए धनेसर भाई अब हम शादी करबे नहीं करेंगे, सलाह करने करने से हमार मती में सब भरा गया था। बाल बच्चा के बात सुन के है हमर दम करेजा पिघल गलो धनेसर भाई, अब शादी हम करबे न करबो। दास के समझावे वाला बेटा तू ही गलती कर त समाज पर का असर पड़ता है, ये सब टिकावा है। अरे छोड़ा हटावा न बाजी, सब बात के खत्म कराना। हम कह देवे कहियो कि अब शादी उदी ना करवे। जो बेटा जो खाना उना बनाओ ना ना नहीं खिलाओ जो। मुँह पर चिकना के बोला ही ऐसा ना कि घरों में चुपे चुपे ला के ढुका ना दिया ही। हाँ ला करके ढुका देवे, काहे सब बात के फिर खोद रहा है जी। जब हम एक बार कह दिए कि शादी ना करेंगे तो ना करेंगे। जाना ही बाड़की मास्टरवा लइकन के मुँह पर न चिकना करके बोल रहा है, लेकिन उ शादिया करता ही हमारा आत्मा गवाही दे रहा है, कहे कि हम ओकर बोलिए से पकड़ रहा है। सही कहा, मैं वह एकदम करते हूँ। देखला है लइकन सब फुट फुट के रोवे हलथिन, लेकिन मास्टर साहब के बोली माध्यम ना होला। तोरे ससुरा तो आज्ञा लगैले हो, लइकन रोवा हाथी से हय पप सब तोरे ससुरा के पारता। आज उनको डांटो में वाह बैठल बैठल मन न लगे तो चला थी दूसर के घर बिगाड़ ले। आई बाजी खा बैठल बैठल से तोरा मन न लगा हो, चला केकरो घर बिगाड़ ले। केकरा कोची बिगड़लिए गे ससुरी बोलमान था ही। औ का कि बोलवे अंथाई, तू ही मास्टर साहब के शादी करावे वाला हो गला है। देखा तो उनकर लेकवन कितना फट फट के रोवे था थी। आधा तरीके हम कहे गए कि तोरा से शादी कर ले तहिया ना पंदरिया पर तो सामने है या नहीं से कहे लगले कि ये शादी करो उस लड़की पता करा तो ही बता दिलिए। ना ना तोरा इस सब में हाथ डाले लगी ना है, करते कि ना करते वो अपन समझाए ना, तू जिंदगी भर गाड़ी सुनवा। और आजे कहे वाला ना कही था तुम कि तोरे ससुरा तो आग लगैले हो। छोटा एक बहन के वो करते कि ना करते सो अपन समझे, हम काहे हाथ डाले जी। का चनेसर जी कुछ बोल चाल ना करे था, का समाचार है? कौची कहा मास्टर साहब, झूठ मूठ के तू हमरा बदनाम कर दिल है। धत महाराज तने हम तोहरा काहे बदनाम करबो जी, कौन कोची तोहरा कह दिल को जी? दत मास्टर साहब हमरा झूठ मूठ के बदनाम कर दिल, पुतैया हमरा पजारा बोल रहा है कि यही तो करम के ले चला है। हाँ बोलो तो भाई हमरा पता है, जहना हमर ससुरा ससुर आल हलथी ना तहना तोहरो पुतोहिया हलो हुमे, जहना माहौल पूरा गरम हले की। जाना है मास्टर साहब साला धनेश्वरी सब भांडा फोदल को, तहिया धनेश्वरी के सामने सब बातचीत होला है और धनेश्वर जाके मेहरुआ कहल का है और मेहरुआ जाके तोहर लेकवन कह दिल को। अरे छोड़ा हटावा नहीं, सब छोटा मोटा बात होते जाते रहा है। अभी हमरो ही माहौल गरम हो, बाल बच्चा सब रोबेत करने था तू तोरा शादी करे ना हो पापा, और बाकी सालवा ससुरा ससुरिया सब पूरा एक्शन ले लिया तू तोरा शादी ना करे लो तो नहीं करे लो। अभी माहौल गरम है, जरा उन्हें समझा दिया, 2-4-10 दिन के बाद एक कुछ हम रास्ता निकाला ही है। हे मास्टर साहब हम हाथ जोड़े बप्पा, हम तोहरा उगन नहीं करबो, दुख माना का सुख माना। देख ला चने सर जी, लोली दे के डोली मत चढ़ावा, 10 तारीख के डेट दिले महाराज, तने बेइज्जती का करवे हाजी। तोहरा शादी करावे से हमरा कुछ फायदा हो रहा है मास्टर साहब बतावा, फालतू के नाम बदनाम हो रहा है। तब फायदा कोची होबे का चने सर जी, बोलबा तब ने, मुँहमा खोल के बोलबो तो नहीं करहा। मुँहमा खोल के कोची बोलियो मास्टर साहब, तोरा समझ में ना आवा हो, तोरा चलते हम बदनाम हो रहा है। Oh no! समाज के लिए तोहर बात के चने सर जी, जाने 10,000 रुपया दे देबो, एगो बढ़िया लीलम के कुर्ता पैजामा सिला देबो, और कोची कहा। 10,000 रुपया देवा हम मास्टर साहब, 10,000 तो हमरा झूठ बोले पड़ा है, जरूर समझाए पड़ा है, कम से कम 25,000 रुपया दहा। जाने कहते हैं तो 20,000 रुपया दे दो, और ऊपर से 2-4 सेट कपड़ा दे दो, पूरा साल 2 साल पहनते रही है। Oh no! घारे देने से आओ सब लाफड़ा जहाले से सब समेट ले है ना। ऊ सब ला काहे तू टेंशन ले रहा है, ऊ सब हम दिमाग लगा दिलिए, सास ससुर साला बेटा बेटी सब के हम समझा दिलिए है कि जो अब हम शादी नहीं करबो, ओखनियों के पूरा विश्वास हो गए कि अब शादी नहीं करता थी। ऐसा न फिर कोई भंडा फोड़ ना देथिन कि 10 तारीख के शादी करे जा रहा है। Oh no! अब ये बात 2 आदमी के कान से तीसरा के कान में जैबे नहीं करेगा। एक काम करिए तू कि 9 तारीख के निकाल जी और रात भर रह जी अब संडा बेटिया ही, और 10 तारीख के 9-10 बजे तू हम पहुँच जिया, हम पहुँचो डायरेक्ट 10 बजे। हाँ तो 1 घंटा के तो काम में है, तो लहमी घर ही ने। हाँ तो लेबे घर ही ने, आओ कहाँ ले जीवे। ठीक हो तो आज के बाद फिर हमरा से मिलिया ना तो फिर भंडा फूट जीतो, सीधे हम मिलो तो हम पाते में, तो पैसा हमारे दे देता ना मास्टर साहब। Oh no! अदा तो महाराज तहने पैसा पैसा कर रहा है, जब तू जान रहा है कि सब खेला पैसों पे खेलल जा रहा है, तब तोहर थोड़ा सा पैसवा के लिए हम पीछे हट जीबे जी, ला इस करा। पापा आ गए तू दीदी, खाना देही। Oh no! गोड़ हाथ धोवा ना पापा, खाना उना खा ला ना। खा ये बेटा खा ये, रुके न जरा, तू चल जाता बेटा डेरा पर, पढ़ाई छूट रहा है। कल चल जाएंगे पापा। Oh no! तू लोग बेटा दिमाग से सब टेंशन निकाल दो, अब हम दूसरा शादी करवे नहीं करेंगे, बेकार के टेंशन ले ले है तू लोग, अपना पढ़ाई लिखाई पर ध्यान दो। शादी करिएगा पापा तो नई वाली मम्मी आएगी तो हम लोग के बहुत कष्ट देगी पापा। Oh no! अरे बेटा हम एक बार तोहनी के समझा दिए कि अब हम दूसरा शादी करवे नहीं करेंगे, तो फिर एक बतिया के गीत गाते रहता है। चलो चलो खाना दो हमको पहले। आगे चाची बिनेसर चाचा शादी करके लेके चले लेगे। आई हो बापा, लीलवा लगा दिल के मास्टरवा गे मैया, हम काहे थालिया। अरे बेटा अरे चुप रह, तो नहीं चुप रह, जे जैसन कर्म कैल के उ खुद पैते। Oh no! ऐसा करम ना करल खोजा हलो बाजी, देखा तो लाइक नामो ढकार रोवे थथिन, तोरा कोई मुंह ममता ना लगा हो। अरे जाए ने काहे झूठ मूठ के हमरा भी प्रवचन दे रहना है, लइकवन तो रोवे थी शौक से, ओखनी के का हम फांसी दे ले से रोवे थी। और कहा कि फांसी दे ले, जैसन करम कर रहा है कि तोरा नरकों में जगह ना मिल, तो चुप रह बेटा चुप रह। अरे जाने जी काहे झूठ मूठ के हमार माथा चाट रहा है, यहाँ का मदारी के खेला लगल से तो सब भीड़ भाड़ लगा दिला, सबक यहाँ सबक। जहिना तो कहनी मास्टर साहब कि हम सदियन करवे, ससुरा ससुया सलवा बेटवा बेटिया सबके समझा देनी, और आज कैसे ले चले नहीं हो मर्द तेने एकदम तू मुहिमा साफ है तू। Oh no! अरे जाए ने धनेसर भाई काहे झूठ मूठ के हमरा टेंशन दे रहा हो, जैसे हमार बालो बचवाए तो तोहनी पर ठंगा दे दे मही से न कहीं। मर्दे तैने ई रोवे था तो दून हो जे तोर जलमल नहीं हो, जैसे हम लोगियन बोले हैं। हमरे बालो बचवाती तो मर्दे तैने काहे खानी काम घरवा से निकाल ले ये हो, ऐसा तू बात बोल रही है, जाए जो भागे जो सामर दुआरी पर से काल भीड़ भाड़ लगेले। सब आग लगल के चनेसरा ई घड़ी दिखाई नहीं दे रहले है, काहे न कहाँ दुम दबैले है। हाय बाजी, काहे ला झूठ मूठ के हमर ससुरा के बदनाम करा है? हमर ससुरा गेल हथिन 2 दिन से बड़की बेटिया ही। चल ही ना है, जरा कन्हैया के देख ले ही कने घुसला। का कन्हई कैसे मास्टर साहब पर लोभ हो गेल ही, जरा एने मुहुआ घुमावी ना, हमानियो देख लिया। अरे ऐसे जरा घूरे ना, तोरा का कोई ना देखतो कहनो गौरव सुबह खप में। ओई गे मैया, मास्टरवा लीला लगा दिल के बापा, 20 साल की उम्र के लड़की से शादी करके और तोरा जमान लड़का कानू ना मिला हला, सिर्फ बुढ़ाटिया परानी काय माटी खेपता। आगे चाची काहे लोरा लजाई लेंगे, छोड़ दही। हाँ चाचिया ठीक कहे था, दुख लगे चाहे सुख लगे, जे बोला से मुँह में पर फटाए नियन बोला है। ए चाचा अब सौतेली मैवा आ गेलौ घरवा में, त हमनी भैवा बहनी के बेगाना कर देता हो चाचा। अब का करिए बाबू, इतना तो समझैलिए बुझैलिए और नहीं मानलो तो का करिए। अब तो अन्नी के तकलीफ देता दुख देता तो हमने गांव घर वाला मर जीवे बाबू। चुप रह बेटा, तो हानि से ज्यादा बिनाय ओकरा होता है, तो हानि खाली देखत रही ना जैसन उ करके ऐसे। ए चाची, पापा हमने जोरे कितना गदारी कर गे चाची, और सौतेली मैवा अलो घरवा में त हमनी भैवा बहनी के गदान तो की न गदान तो गे चाची।